उसकी वजह से माणसां नै भी यो काम करणा पड़ गया भाई, पाणी आळा। तू क्यों लिया है इतना बोझ ठा कै? कौन लिया भाई, ल्याणा पड़ेगा पाणी तो। ये ठुआ दे मन्नै। यो तो फेर कह रही है, उस छोरे नै कह दे। वो ले आओगा बेबे नै। मैं के कह दूं? तू कह दे भाई नै, निखिल नै, बेबे नै दिया होगा। मन्नै के डर लागै है? कड़ै है वो, बुला उसनै, मैं कह दूंगा। के लंदन जा रहा है, घर नहीं है वो, ये मार मूंगी रुका आ जाएगा। मार दे तो बुला ले। निखिल बेटा। हाँ माँ। एक बार आ जा बेटा। बोल तो। के कहो था बाबू? भाई, बेबे नै लिया बे, कई दिन हो गए। मैं के करूं बाबू, मन्नै तो कई बै कह ली उसतै, आंदी तो कोनी मेरे कहण तै आड़ै। भाई, ल्याणी तो पड़ेगी, उड़ै रह कै पार पड़ै है। तेरे कहण तै बाबू इसी बाजी और ले आऊंगा, जब ना आई ना के फिर मन्नै नहीं कह देगा। चलो रोटी बना रखी, रोटी खा लो। के करां अभी, तू भी पड़ा और जा आण दे, फिर के फिर देखांगे। ठीक सै। थम के बाबू का हाँ भरो थे कि चल जाऊंगा, जाण में के धरया है, बेइज्जती होणी है उड़ै जाके नै। बेइज्जती आली कोई बात कोन्या, इब ल्याणी तो पड़ेगी बेबे, उड़ै रहे काम कोन्या चालै उसका। तो इब ते भी तो रहा करती, इब के बिजली पड़ जाएगी उसके ऊपर। रहा तो करती, फिर बाबू आगा हाँ भर ली तो ल्याणी पड़ेगी इब तो। सुथरी को औलाद दे राखी भगवान नै, उड़ै रह लेगी, कमा खा लेगी, कुण नाटै, कुणबा में तो रह जाएगी। कोन्या पार पड़ै उसकी उड़ै, कायल हो रही है वा भी घणी। कित्ते कायल कोनी हो रही, ठीक सै, थम आगे मत ना बोलो। माँ बाबू भी दुखी हो रहे हैं, इब परसों ऑपरेशन करा के ल्याणा है, पहले भी दिक्कत हो रही थी, हम खाई गोड्या मतलब लाचार हो जाएंगे, ये ना दिक्कत रह गई तो। मेरी बात सुन ले, इस घर की बहू हूँ, नौकरानी कोनी। जो पहले मेरे ते इतना काम ना बनता, आगे और आ जाएगी, उसका भी काम मैं करूंगी। कोई बात कोन्या, कर लिए तू काम, मैं तो ल्याऊंगा, मैं कोन मानदा तेरी। माँ बाबू आगा हाँ भर ली तो भर ली मन्नै, मैं तो ल्याऊंगा पक्का ही वे। तो मतलब साफ साफ नू कहना चाहो हो, थमनै थारी बेबे प्यारी लागै, मैं किमे ना लागती। इसमें प्यार आली के बात सै? हक आली बात तो या कही जागी। हाँ, सारे हक की बात थम ही करो हो, बेहक की बात तो मैं करूँ हूँ, पागल हूँ ना मैं। अरे भगवान माड़े दिनां का ना बेरा किस में आ जाया करें, वा भी इसे घर में, उसने भी इसे घर में जन्म लिया था। हाँ, और किमे, इतनी मेर आई जा, इतनी मेर आई जा है, क्यों ऊपर तै पड़ रही हूँ के मैं? किसे बार मेरे बारे में सोच लिया करो। बाहण की तो भाभी और भाई ये धीर होया करें। हाँ, तो जिसे कर्म करेगी ना, उसे भुगतेगी, भगवान देखण लाग रहा है। अब भगवान नै देखा जब तो मैं मेरी बेबे की मेर लेण लाग रहा हूँ। सही है, बढ़िया है। मैं एरा सिर की बात ना करती, थाम ही सारे स्याणे हो, थारे में घणा दिमाग भर रहा है। थमनै बेरा के सही अर के गलत है। ये घणी दादी ना बणै, मन्नै ल्याण दे तू, जाऊंगा मैं आज। तुम मेरे नू समझ में कोनी आंदी, लाग आड़े करोगे के? इतना बड़ा कुणबा रहा, ससुराल लिया उसका, बटेऊ तो गया है एक, और के सारा कुणबा मर गया उसका। उसकी तो सारी दुनिया खत्म होगी, अब हम रह रहे, हमनै उसकी चिंता नहीं होगी, और किसनै होगी, तो ल्याए काम चलेगा। ठीक सै, जाओ, ले आओ। पर मेरी बात एक सुन ले, मैं पाणी गिलास ठाए कोन दूं उसनै, जी करेगा ना, अपना काम खुद कर लेगी। पाणी का गिलास बेशक ना दिए, तू मेरी बेबे नै बोल मीठी लिए बस। मीठी क्यां नै बोलूं थी, मेरे मुंह में तो कंडे जाम रहे हैं, है ना? बोलूंगी थारै चुभेंगे। ल्याऊंगा मैं तो, कोई ना मानदा तेरी। आराम तै रहिए तू घर, हाँ, जाइए ना किते। मतलब, इस घर में मेरी किमे अहमियत है कोनी, कोई मन्नै किमे समझता है कोनी, किमे कहूँ राशि कह दूंगी। भाई, मैं थमनै नाटूं थी। बेबे, तेरी ओड़ै जिंदगी कोन्या रही इब। कायल हो रही थी तू ओड़ै, ये भाई का करियर भी बनाना था, इसके बारे में भी सोच ले किमे। तो भाई, ओड़ै के करियर बणा कोनी यार, हैं? उनका घर था यो। कोई बात नहीं, घर तो यो अपना भी, आड़े आड़े जन्म लिया था तन्नै। फिर के हो गया भाई? ब्याह था पाछा छोरी का घर तो वो ही हो जाए। कोई बात कोन्या, तेरी दुनिया थी वो, जो जा लिया वो जा लिया, कोई बात कोन्या, इब म्हारै धोरै रहिए तू ठाठ तै। माँ बाबू नै कही थी, उनका कहण तै तन्नै ले आया यार, सुथरी ढाल रहियो तम सारा परिवार। ठीक सै भाई, जुकर थारी मर्जी, मैं थारे तै ऊपर तो होके के करूं, मैं तो किमे कर भी कोन सकदी। बाबू, आ जाओ, ले आया उषा नै। आ गए? हाँ, आ गए माँ। आ गई बेटी। नमस्ते। ठीक है बेटा। ठीक। नमस्ते कर ले नाना नानी के। नमस्ते कर दो। आ रहा है, शर्मा। ठीक है बेटी, आ। ठीक सै भाभी। ठीक सै। ठीक है बेटा। चल, मैं तो ठीक सूं बाबू, अर थारे तै मैं नाटी थी। ना बेटी, हमनै ठीक बुला ली तू। के ठीक बुला ली माँ, थमनै नू बेरा। बेटी। अब ओड़े जिंदगी पूरी होगी मेरी। बेटी, इब बहुत लंबी जिंदगी पड़ी है, नू कटै कोनी। तू तेरे बारे में नहीं सोचदी तो छोरे के बारे में तो सोच ले। बेटी, हम तो जो भी करांगे ने, तेरे भलाई की करांगे। ठीक सै बाबू। हाँ जीजी, बाबू सही कहे है। अर घणी चिंता मत ना करो, सब किमें ठीक हो जाएगा। ठीक सै भाभी, ले मैं इसने किमें खुआ दूँ, भूख लाग रही है आज। कोई नहीं, मैं खुआ दूंगा, तू कर ले माँ बाबू की बात कर ले एक बार। ठीक सै भाई, एक बार कपड़े बदल दियो इसके, उल्टी पड़ गई थी। ठीक है, कोई दिक्कत ना, बदल दूंगा मैं, आजा। ले जा, जा भाभी, बैग दे दे, इसमें कपड़े हैं। चल, छोरी ने बैठा दे, चाय पानी प्या दे, आड़े खड़ी रखेगी। चल। और भाई, काम कुम ठीक चल रहा है? हाँ, ठीक चल रहा है, जमा बढ़िया चल रहा है काम धंधा, परमात्मा की दया है पूरी पूरी। सही है भाई, काम बढ़िया ही चलना चाहिए। देख, तेरे यार दोस्त आ गए। बुआ नमस्ते। नमस्ते। ठीक हो? हाँ, ठीक है। देख, तेरे खातर खिलौने भी लेके आए। आजा मोनू, चल खेलते हैं। कोन जावे? भूल गई तमने, कई दिन में आया ना। देख मामा का कितना हिजला हो रहा है। कोई बात नहीं। आजा। जा, बाहर खेल आ इनके गेला, जा। चल, देख, खिलावांगे तने, चल, जा। आजा। आजा। भाई ध्यान रखिए, इधर गलियां का कोन बेरा इतना। ठीक है, कोई नहीं, खिला लूंगा मैं, बाहर खिला लूंगा, खेल लो भैया के, खेल लो। आजा। चप्पल पहरा ले इसने, सैंडलां ने तो तोड़ देगा उड़े। ले बेटी, पकड़ा दे, तू क्यों आएगी? तू एक आधा काम घर नै करी जावै रे, यार तो मैं कर ल्यूं रे। हैं, तू क्यों टेंशन ले रही है बेटी? जो बनगी, बनगी। इब उसकी गेल्यां के आपां मरां? मामा, मैं के कहूँ, काम मैं तो करवाऊँ, और ये सूख रहे हैं, ये बटोड़ी कोन टेकी जाती इनकी। ये बेटी बूंद होगी थी, और ये मड़े आले हो गए, न्यू लागी थी मैं तो। तू ना, तू तेरी भाभी गेल्या एक आधा काम घरे नै करा ले, और मैं ला आऊँ री तो। किम्मे की बात कोनी माँ। ना बेटी। काम करूंगी ना, मेरा भी जी हाँ लाग्या रहेगा। घर नै ठाली बैठी रहूंगी ना, तो तने बेरा है, वो ही पुरानी बात याद आऊंगी मेरे भी। ना बेटी, उन बातां ने भूल जा, इब नया जीवन जिए, उन बातां में तो तू बोळी हो जाएगी। के भूल जा माँ, नू थोड़ी भूला जाया करे। कीड़ा कांडा थोड़ी था वो, घर आला था मेरा। बेटा, तेरे तै भार्या तो दुख हमने पड़ गया। जवान बेटी विधवा होके घर नै बैठ गई। तो माँ नू ए नाटू थी थारे तै अक मन्ने घर नै ना बुलाओ, कम तै कम ओड़ै रो रो के जिंदगी काट तो लेंदी मेरी। बेटी, तेरी उम्र तो देख, जिंदगी कोनी कटै रे, ज्या तो हमने सोच्या है किमे। कट जांदी माँ। ना बेटा। और ना तो कम तै कम मेरा छोरा था, उसका सहारा जिंदगी काट लेंदी मैं। यार, ये ताने तो ना सुणे, तने बेरा है। ताई अर के अपने देख कर राजी है, अर इब तो जमा ए कोनी होऊंगी। कोई बात कोनी बेटी, जो अपने बिपता पड़ गई, आपां सोचांगे इसके बारे में। बेरा कोनी माँ, मन्ने के बुरा कर रखा था, भगवान ने मेरे में इसी क्यों करनी करी? बेटी, ये तो करनी का दोष है, तू अपने ऊपर ना लेवे, के बेरा किसकी गैल के बन जावे। बेरा ना माँ, मेरी किस्मत में के लिख रखा सै, भगवान मेरे हाथ धो के पीछे क्यों पड़ गया? ना बेटा, ये तो। हाँ। मैं सारा हांड्या, सारा टोली, आड़ै आ रही थी। आज के आड़ै आण का काम था? मौसम तो देख लेंदी कम तै कम। बाबू, ये गोसे तो लगाण आए थे, भीजे पड़े थे, और मन्ने कह दी माँ तै, माँ एक जगह लगा देंगे उनने, ना फिर दूने भीजेंगे ये। कोई बात नहीं, सुणे, छोरी ने न्यू काल ना करे। छोरी ने मैं काल कोनी करदी, ईशा ने कह दी। तो बाबू के हो गया, ये तो घर का काम सै, अर मैं आगी तो के होगी, तोला काम बन जागा। अर कोई बात कोनी, बालक बाहर भीतर हांडेगा, थोड़ी थोड़ी भूल पड़्या करे है एक जगह, वा बात याद रहेगी इसके। कोई बात कोनी, इब तो न्यू करे, रोटी राटी बना ले। वा बहू बना दी रोटी तो, चाल इतना हम आवां हां। आजा बेटा, या तो न्यू राखी जाएगी, आजा। ठीक सै माँ, ये थोड़े रह गए, थोड़ी धूप लाग जाएगी, शाम ने लगा जाएंगे। चल। ठीक सै बेटी, चाल। क्यां में लाग रहे हो? काम लाग रहा था मैं तो। काम तो बेरा किसा करण लाग रहे हो, करा दियो गाम में बेइज्जती, झंडे बंध गए होंगे थारे। फिर लोगां की सुन के इब धक्के कुकर मारां बेबे के? तो मतलब दुनिया जरूरी कोनी के, अक थारी बेबे जरूरी है? नू देख ले कि गाम राम में बेइज्जती होण लागी, कोई बोलण जोगा कोन छोड़ेगा थामी ने। दूसरे का मजाक तो वो कोई बना ले, जब खुद के ऊपर बात आओगी ना उनके, जब देखूंगा उनने। के बात? सबने अपना बरगा सोचो हो के? सबने अपनी इज्जत प्यारी है। मन्ने तो नू लागे गाम राम तै घणी तू चिंता ठा री है। चिंता तो मेरे है, क्योंकि इस घर में ब्याही जो आ रही हूँ। काल नै दो बात उठेंगी तो मैं कित मुंह दिखाण जोगी रहूंगी? गली में जाऊं हूं ना, चार चार लुगाई बैठी पाऊं झुंडा में, अर कह दे, "हाँ देख, फलाणे की ननद देख घर नै आई बैठी है।" के जवाब दूं ना मैं? उनकी चिंता छोड़ दे तू, अपनी बाहण की, मेरी बाहण की चिंता कर ले। और किमे? मतलब नू चाहवे के थोड़ी बहुत तो किमे हो ली बेइज्जती, और किमे इज्जत बच रही है ना, उन्हें माटी में रुला दियो। पहले तो तू बोलना सीख ले, तेरी आवाज दीवार तै बाहर जाण लाग रही, इसमें बेइज्जती कोन्या होंदी? रे श्याणा, जिनकी पहले बेइज्जती हो रही हो, उनकी और के बेइज्जती हो थी? और तेरे तै घणी बेशरम तो मैं उसने मानू हूँ, जो मुंह ठा के न गेली आगी तेरे। शर्म ना लिहाज ना, आपका उजाड़ी बैठी, औरां का उजाड़ेगी, मनहूस किते की। इब रपटे खागी, कोई मानेगी? या एक कसर रह रही है। चुपचाप बैठ जा जाके। सही है, मन्ने तो बोलने मत ना दो। कर दिए। ओ महारानी, आड़े बैठे बैठे काम ना चाले, कित खू री है? के हो गया भाभी? होण ने के हो था, कसर भी रह रही किमे? तो किमे बात भी होई होगी। ना नू बता, इब तू आड़े बैठी है, तले इतना काम पड़या, कुण करेगा बेबे वो? तो फिर भाभी, मैं के काम तै नाटू हूँ? बता के काम करना है? अच्छा, तो महारानी ने एक एक काम समझाना पड़ेगा। क्यों, इबे पाई चालन लग गई के? इतना दिमाग कोनी, इब तेरे ते एक एक काम बताऊं के? हाँ, फलाना काम नू कर ले। क्यों, उड़े करया ना करते काम? तो भाभी, वो ओड़ा तो मैं ढाला पड़ गई थी, याड़े तो ढाला पड़दी पड़दी ही पड़ूंगी। तो जीजी, बात या है, तू राम ते मिलकर तो आ कोन रही, क्या उड़े रह करती, धरती पे इब्बे उतरी है, इसे घर में तो गई होगी ब्याही थ्याही, हैं? और जो डाड़े होगी तू, पहले कौन करा करता काम? इब नू बेरा पाट गया ना, भाभी आगी, आपे कर लेगी, नौकरानी जो है, बहू थोड़ी ना है। मैं कौन सा नू कहूँ भाभी तन्ने, तू नौकरानी से। तो कहंदी कोन तो घाट भी कोन घालती, ठीक से? तो अरे मैं पहले रोऊं थी उसने, मत ना ले आओ इस महारानी ने, मत ना ले आओ, मैं नौकरानी बन जाऊंगी। किमे तो काम हो रहा था घणाई, और किमे तू और आगी मुंह ठा के न। हाँ, तेरे किमे शर्म लिहाज कोन जमा भी। और पीहर में वा छोरी आके बैठा करे, इसका गोदी ना आंगली हो, तेरे धोरे ओट बड़ा लड्डू रे आई हो, उसके साथ जिंदगी ना कटे थी के? कितने कमा का खा ले रे। तो भाभी मैं के कहूँ, मन्ने तो उससे का सारा जिंदगी काटनी है। तो बुआ तने मेरी छाती अच्छी लागे के, जो मूंग दलन ना आगी तू? बतेरी दुनिया पड़े थी, हैं, कित जाके बस जा रे। भाभी किसी बात करे है, कित जाऊंगी मैं? यो तो मेरा घर है, जाई तो आगी मैं। तो मेरी बात सुन, तने किते कुआ जोहड़ कोन पाया? हैं? वो मर गया तो गेली उसका तू भी मर जा रे, कटा कलेश। इसी किस्मत की थी भाभी मेरी जो उसके गेला मर जाती। भगवान यू मन्ने भी गेली उठा लेंदा। ताने तो ना सुणन ना मिला राज। मरे क्या ना थी, जब मर जा रे तो मेरे करम क्यूकर फूटे रे? मेरे करम फोड़न खातर तो आई है तू इस घर में। भाभी, जै या बात है ना, तो मैं चली जाऊंगी इस घर ते भी। कोना रहंदी थारा धोरा। तू तो चली जाएगी, जो नीचे तीन दुश्मन बैठे, वो तने जान देंगे के? बेरा ने के घोल का प्या राख्या है, आगे पीछे तेरी रामायण गाई जाएंगी, म्हारी बेटी, म्हारी बेबे, फलानी धिकड़ी। क्यों, मैं कोनी के इस घर की बहू? बोल। तो भाभी मैं के कहूँ हूँ, मन्ने के बाबू ते किमे कही है, ना भाई ते कही मन्ने तो। मन्ने तेरा सारा बेरा है, मेरा मुंह मत ना खुलवाओ, ठीक से? नीचे नीचे सिखान लाग रही ना तू। अरे बैठी के करन लाग, टिश्यू बहान लाग रही। दुनिया ने तमाशा दिखाना चाहवे है ना कि मैं दुखी हूँ, देखो। बोले नीचे ने। तो भाभी, ये तो सब ने बेरा है। तो छाता पर चढ़ चढ़ दिखाओगी के तू दुखी है? झंडे ना बंधे नू, कोई बड़ाई ना दे। बेरा ने किस घड़ी की पल्ला पड़ी थी। ओ ले तड़ा ने, करवा दे किमे काम। एकली दुखी हो रही हूँ मैं। शर्म लिहाज बेरा ने है भी कना। ठाए के न मुंह आगी आड़े। इन हाथां ने साइड साइड चला ले, दुखा कोनी ये चकले बेलन। तो भाभी बना ला हूँ रोटी, के हो गया? तो मोल ले हुई रोटी बनावे है, आज नू बनाई गई सांझ से रोटी बनेगी। थोड़ी रह गई भाभी, देख आधी तो रोटी बना दी, खा ले, तने भूख लाग रही है तो। ये रोटी है के? कोई कती फूक राखी है, कोई कच्ची पड़ी है, ना के जी में है, काम में ध्यान कोनी के तेरे? रोना ते फुर्सत मिला जी तो काम में ध्यान रहेगा ना। भाभी जी किमे बात ना है, वो मोनू आ गया था, उसका रोटी घाल के देने लगी, यहीं पे जल गई, ये ध्यान करके पूरी होंगी ना। ध्यान तेरा इब भी कोनी, ये रोटी फूकण लाग रही। ना नू बता, तेरे दिमाग में चाल के रहा है? ये रोना छोड़े ही कोन छोड़े? अक इस घर में भी रोना गेर के मानेगी? भाभी, मैं ऐसा क्यों चाहूंगी कि इस घर में भी रोना पड़े? मैं तो पहले ए जीजी, सरकारी नौकरी कोनी आड़ै। देखो तवा खाली पड़्या, तवा तै रोटी सेक ले। ठीक सै भाभी, तन्नै भूख लाग रही होगी, घाल के खा ले। और बाहर बाबू बैठा होगा, उसनै भी दिया घाल के। बस कर, तेरी बात सुन के और तेरी रोटी देख के मेरा तो खुद ही पेट भर गया। भाभी, मैं तो कितना ही अच्छा काम कर लूँ, थन्नै उसमें भी कमी काढणी है। इतना ध्यान जबान लड़ाण में देण लाग रही, इतना ध्यान काम में दे ले, काम सुथरा हो जागा। पर नहीं, जबान लड़ा तै फुर्सत मिले जिबे तो। मैं किमे कोनी करदी भाभी। क्या ले, कसर भी के छोड़ राखी है। मैं तो उस घड़ी नै रोऊं हूँ, इस घर में ब्याही गई। क्यों भाभी, घर में के कमी है? तेरे तै पाला पड़ गया ना मेरा, तू जो आगी इस घर में ही भी। भाभी, मैं के जानबूझ के आ री, तन्नै भी अच्छा भला बेरा है। ए बस करे, रहण दे, दो बात कह दी, टेटवे बहाण लाग जाएगी। ताव ताव सेक ले। हाय उषा, तू रोटी क्यों बनाण लागी बेटी? मैं आपे नै बना ल्यूँ। माँ, चून धरा था भीजा भाजा, मैं सेक दूँ रोटी, भाभी को और काम लाग रही है। ना बेटी, मैं बना ल्यूँ और किमे कोनी माँ, तन्नै भूख लाग रही होगी तो रोटी खा ले, मैं बना दूंगी। और तन्नै कोई किमे कही जा ना बेटी, बुरा ना मानिए किसे बात का। किसी बात का लाग रही हूँ, मैं बुरा क्यों मानूंगी बता, सारे अपने ही हैं आड़ै। ठीक है बेटी, तू तो उठ ल्या, मैं घालूंगी तेरे बाबू नै रोटी, दिया तो खड़ी हो। माँ, तू ए दिया ना बाबू नै रोटी, तन्नै बेरा है, मैं नू जाऊंगी तो फिर बाबू किमे कहेगा। ठीक है बेटी, मैं दे के आऊँ। माई। हाँ। मैं नू कहूँ, मैं उल्टी चली जाऊँ क्यों? ना बेटी, किसी बात का है तू? क्यों माँ, वो के घर कोनी मेरा? अर तन्नै बेरा है, याड़ै कत्ती पैर गेरोगे मेरी, पैर तोड़े तो पड़ेगी। जीजा भी रूखा सूखा देंगे, कम तै कम खा पी के ना गुजारा तो कर लेवांगे। तू बेटी फालतू की भड़क ना लेवै, इब हम जीवां हां ना। माँ, वो तो मन्नै बेरा है, इब थम जियो हो, लेकिन मन्नै के बेरा कोनी। ताई किसे किसे ताने मारै है तेरै, अक विधवा छोरी घर नै ल्या के बिठा ली, क्यूकर राखोगे, किसका सहारा राखोगे? माँ, मैं बालक कोनी रह रही, सारी समझूं हूँ। के हो गया, तम किमे ना कहंदे तो मेरे तै। इस चीज की भड़क ना ले बेटी, तेरे माँ बाप जीवै हैं, ताई के घर तै कोनी खांदी तू, अपने दम पर ल्याए हां। माँ, खाण खाण तै पेट थोड़ी भरना है, सब किमे चाहिए है जीवन में, के कुछ कोनी चलदा। अर नू बता, कल यू छोरा रहा, बड्डा स्याणा होगा, कल लोग दुनिया इसकै ताने कोनी मारेगी, अक बाप कोनी तेरै, नाना का करवै है। भाई। हाँ माँ। घर में ठीक कोनी चाल रहा। के बात होगी माँ? छोरी गेल्यां के कर रख्या है? कुआं में तै काढ ल्या, जेहर में गेर दी। नू क्यूकर रे? देख ले तू, खुद ए समझदार है। के बात होगी सी, बताओ फिर मन्नै, करांगे समाधान। भाई, आंख्यां देखी माखी कोनी खाई जांदी, छोरी नै करै है मनीषा परेशान। अच्छा, नू बात होगी के? भाई, इसतै तो अच्छा उड़ै ठीक थी, ये ताने तो कोनी सुणै है रे। माँ, समझा के तो मन्नै कई बार देख ली वा, फिर मानदी तो कोनी। इब थप्पड़ चट्टू मार दिया तो फिर वा बैग ठा के चल देगी। भाई। हाँ बाबू। बुरा काम क्यों करो हो? वो छोरी का तो उजड़ रहा है, अपना भी क्यों उजाड़ा है? तो बाबू, मेरे धोरै को चारा तो कोनी रहा है इब किमे। चल तू ए बता दे मन्नै, के समाधान करां इब? समाधान है बेटा इसका। के समाधान है? समाधान, एक मेरा यार दोस्त है। अच्छा। उसका साला का छोरा है, ठीक है। अर उसकी मरगी थी जापा में बहू। ओहो। ठीक है, छोरा का तो बाप का साया हो जाएगा और उनका रोटी पोण नै बहू हो जाएगी। अच्छा, तू मेरी बेटी नै दूजे घर का देगा? दूजे घर का देगा? हाँ। अरे न्यू तो देख ले, छोरा नै भी अपनावैगा वो अगला। ठीक है, सुथरा काम है। ना बेटा, तू देखिए बेबे खातर। देख ल्यो माँ बाबू, थारी सलाह कर ल्यो, जुकर ताम राजी होगे, मैं तो नुए कर ल्यूंगा। ना बेटा, कुआरा छोरा देखिए बाबू का साया, ये तो बेटा नै भी बेटी नै भी ले जा कर राजी हैं सब। बहुआं के तोड़े हो रहे हैं। कोई बात कोन्या माँ, मान जा तू भी मेरे बाबू की, ठीक है, यू गलत कोनी कहंदा। अरे सोच समझ के कर देंगे, कौन सा हमने कौन सा इब्बे तो पहले कर दिया, बात तो होंगी, सारी बात होंगी, उनकी पड़ताल भी काढ देंगे, कोई बात कोनी। देख लिए स्याणा, तेरी छोरी आड़ै भी दुखी है, कदे उड़ै भी तान्या तळै रही जा री, आड़ै भी तान्या तळै रही जा। ना, परखे होए माणस हैं, ठीक है, सारी हाण मिला मन्नै छोरा, ठीक है, रिश्तेदारी में तो रिश्तेदारी है, दाब रहेगी। देख ले बाबू फिर, जब बढ़िया ए माणस है तो टाइम सा काढ के आपां फिर देख आवांगे एक बार। बेटा, देख के के आणा है, ठीक है, आड़े फोन पे बुला लेंगे, जब उनका पसंद आएगी, जब बातचीत आड़े बणगी, तो अपणा पचूड़ा चुन्नी में विदा कर दें छोरी ने। ठीक सै तो स्याणे, देरी किस बात की, बात में समझ में आएगी तो। वो तो फिर अगले भी आवेंगे, उनके समझ में आवेगी तो। किसके ख्वाबां में खो री है? तन्ने कहूँ हूँ, कित खो री है? अर क्या खातर घाली थी आड़े? ये गोबर सारा पड़्या, कौन पाथैगा इसने? हैं? ये पाथ दूंगी भाभी, बैठ गई थी थोड़ी देर। के हो गया? हाँ, बड़ी दिहाड़ी पे गई थी, हार गई है ना, बैठ गई थी मैं तो। ना, इसी तो कोई बात कोनी। वो चाची आ रही थी, वा इब्बे गई आड़े तै। हाँ, तो मेरी बात सुन ले, घर ने चाली तेरे ब्याह की बात। हाँ? हाँ। किसने कही है भाभी? मन्ने ब्याह कोनी करवाणा। के बात? तू के देखे प्रधानमंत्री लाग रही के? तेरे तै बूझ बूझ सारे फैसले करांगे। और जड़ै घालै है ना, चाहे लंगड़ा हो और चाहे किम्मे हो, गेल हो लियो उसकै। भाभी, न्यू क्यूकर गेली हो ल्यूं? और तन्ने भी बेरा है, ब्याह एक बार होया करै, बार बार ना होया करै। अर एक बार ब्याह मेरा हो लिया, के हो गया, भगवान ने ना छोड़ा तो। शर्म कर ले किमे, वो भगवान तै डर, भगवान ने कोनी खाया वो, तू खागी उसने, मनहूस किते की। अर जे आगले ने भी खा जाए ना, तो बावड़ के इस घर में मत ना आइए, समझ गई? सुन गई के? सुन गई भाभी। हाँ, तो के कहणी घर ने जाके ना, जित घालोगे उड़ै जाण ने तैयार हूँ। जब नाका मोरी करी है, तो देख लिए, मैं अपणा बोरिया बिस्तर ठा के ना, तो भाभी, आपके घर ही चल जाऊंगी। तेरा तो घर उजाड़ी बैठी है, तेरा भाई का भी उजड़ जाएगा फिर। ना, ना भाभी, इसी नौबत ना आवे। बस मैं तो एक ही विनती करूँ हूँ, अगला तो खोल जरूर कर लियो। क्या की खोल करां? मेरे छोरा बिना कोनी रहूंगा कदे। ओ, तेरे टूम ने गेल लेके जागी तू, टेंशन मत ना ले, गेली घालांगे उसने। ये ठीक है भाभी, कोई बात कोनी, जुकर थाम कहोगे अर जित भी रिश्ता करोगे, लंगड़ा लूला मन मेरा किमे फर्क ना पड़ता। हाँ, फर्क तो किमे पड़े ही कोनी तन्ने तो, तन्ने तो जिंदगी जीणी, पाछे भी जिंदगी जी, इस घर में उल्टी आगी, फेर जिंदगी जीण लाग रही है, आगला कै जागी, फेर तन्ने आदमी तै के फर्क पड़े है, आदमी हो चाहे ना हो, जा आदमी का किमे मानती ना, तू उड़े रहवै अर उसका घर ने रहंदी, उसकी औलाद ने पालदी, न्यू कोनी कि अपणा पीहर में आके बैठ जा। और जो अपणी आदमी की ना होई, तो और किसकी होगी वा? फिर चाहे उसके कितने ब्याह कर लो, वा ना डट्या करदी। देख, किस तरह गई है, जणु किमे एहसान करे ब्याह करा के न। कटण दे न कलेश। हाँ बेटा। हाँ जी। या तो छोरी है। ठीक है जी। और यू लड़का है, ठीक है। बाकी मान ले अपने बेरा है, बात हो ली थी अपनी। कोई दिक्कत कोनी जी, जुकर आप कहोगे, वो मैं कर लेंगे। देख बेटा, कदे ये दबाव में आ भर जावे। मेरी बेटी पहले दुखी है, आगे मैं दुखी नहीं देखना चाहूंगी। तन्ने मंजूर हो तो दिल खोल के हाँ भर जा, ना जे ना जे, ये राजी हाँ भर जा। सारी खोल कर रखी है मन्ने इन गेले, ठीक है। माँ, थाम भी घणी क्यों सोचण लाग रहे हो? बाबू कह है, वो ठीक ए कह है, अर वो भी इन तै बढ़िया और के मिलेगा इसने? यो फैसला लेण खातर माँ बाबू बैठे नहीं है। तेरे ती बोलण की किसने कही थी, जब मैं चुप बैठा हूँ खुद ही। तो स्याणा, इसमें मैंने गलत के कह दी? सही तो कहूँ हूँ, इन तै अच्छा और के मिलेगा इसने? बाबू, समझाओ ना थाम इनने। बेटा, समझा रख्या है, कोई बात कोनी, छोटी मोटी बात तो होंदी रहा रे बीर मर्द में। ठीक है, इब मान ले बेबे का रिश्ते खातर बात चल रही है, कोई दिक्कत कोनी। तो ठीक है। बाबू, मेरी मानो ना, तो रिश्ता पक्का कर दो। पक्का बेटा, रिश्ता। ठीक है बेटा, बेबे ने तैयार कर दे तू। आप किसी प्रकार की चिंता ना करो जी, इसने मैं अपना बच्चा मान के पालूंगा।